द स्क्रीन शॉट में शरीका विने रिकॉर्डिंग एज द फेसबुक जखलु सवदा द मु फेसबुक ताई द दिला द तफसीर में चदाई दानशानु वायो विने द नुम में चदाई दानशानु वायो बे दिला द डैशबोर्ड ताई द डैशबोर्ड वायो द डैशबोर्ड चे वायो दिला तापुस विने एनालाइटी कांटिंग द हाई लिकली दी विने द कमेंट ये लिकली पर द द्रम शे awal sarna walna dwamna dram egostara palos laka daha dram wae pada dram she biaha wina da yu comment ro hai da pen anger da dwam number ro hai da dram number che ro hai egoti taraf talus se taraf agati dram number chederna pe pe wine daur wakhlai moderating esting ye likalai da daw wae che kalau daw wae Tustau daha draine shanna wine comment like dau pada gazi press da spin da walsar she kim likalai dai da deta yai ha cheka dase commentina wakdal che navi reh daha facebook ya to mekot kasi de tu pura reh navi de page pura aha commentina bia dai pal gali ko da facebook e to व फायदा था इस्तेमालावी पिराय डिलीट हना को याचने 10 का मिनट ना चो डिलीट वाले जरूरत है अब तुम कट ये डिलीट को फेसबुक पल दालुंदे लुंदे आखिरी चे किम दाई दा उतर डोनोस मिने हेवी फ्रेंड चे किम मिसाल फ्रेंड ये नवी पालवर ये नवी दा द्वाम नंबर आईडी जोड़ा कड़िए भी तुता का मिनटीना को हालालू चासे में पता न लगे वो दक्षाड़ी था का मिनटी हाँ काचे तना मुनावी आखे पता न लगी जो चाय डी दो चा जोड़ा कड़िए दो साड़ाईदा शजादा ये एड्रेस ये नवी आहा का मिनटीना भी दा फेसबुक पलवर का भी डिलीट का भी है एस मेन मसला दो दा बा मानश किम दाई कमेंट क्रिएटिंग कीवर्ड विने दा कीवर्ड ये लिखा दा मानश दा द्राम तो दाहा हुआ है विने दादा हुआ दा दिला एडिट दे तारो हलल दा एडिट दे तारो हलल दा हुआ है चकला हा दा हुआ है विने दिला पुस दा हा द्वाम नंबर से मूली कलाई दा दिला ता दा किल गाड़ई से दू दहा मूली कलाई से देता जावता हाँ दुला ता वली का दहा पर दहते हुआ है विने दहा मुझे किमली कलाई दा दहा कमेंटीना मुदसली कलाई दा चेक पैसा कमाऊ विने डॉलर एवी यूट्यूब ना दहा चेकना पर केयर सेक्शन ना एवी यूट्यूब ना रिपाई का टलेशी ओ दामे वर कडायचे मुtada दानरसी दहा पौरन वर का वै दामो पेज खरुपावी विने मोबाइल नंबर में दहा देर का ओ दामो व्हाट्सएप चैनल दे सारा पालो कई पदाशे डेरे पैसे गटले शी दहा न दायरे ए तो पेज ता नुकसान वर का हुआ वीडियो ता दे नुकसान वर का मोनेटाइजेशन ता दे नुकसान वर का मो दाली कलाई दाई बल में दासो कापेर विने गुस्ताखी रोक्सी दाका दियानी बदमनी मलहून हादार एजेंट जिनी मशेर विने दाहव पेस्ता नुकसान वरकावी दा जियाड़े दी गंदा विने डेरे खतुपा तो जियाड़े दसे अल्पा जिन्ना चापा खुला साड़ी पा खुला नरसी आहा पा कमेंट से देता वाली की चिकना दाका से करता लिखी दा पूरन पा मखबर वरकावा विने उर्दू अंग्रेजी बा उर्दू से पा अंग्रेजी से आम लका जियाड़े शेरे दावा कारे चेतु पेज पे खारो पेजी दा मोनेटाइजेशन चे किम दाई दा लका कामेजी पे खारो पेजी दे दाना मुना जियाड़े लका इस्तेमाल अभी खाल को कमेंट से चे दा हलरे का फेसबुक था मिसाल तो लिखली दी विने दा नेरा दा पा खुला नरसी क्या मुली कली दी दा हमें वेरली कली चे दा का चेक मुतावियाई चे जालिर शेपलोन कार्डिंग गाई दा नेरा पा खुला मुता नरसी दा सेवा करे खुली कली में दी दे था विने ब्या पा दा से दा नेरा चढ़ी बड़ी में सारा वेली कली दी नोमिना न देता वखला विने दा नेरा तसदु विने चे चेक सारा शहावे वायलेशन पेरती पहा कमेंटीना मध्ये आमे वेली कली दादा मुता नरसी चे चेकर ता वको खपली दुले गलिया वा फेसबुक ता में वेली दी विने तये प्लोन काय शाय पे वका डिंगाई शाय खुद काशी आलोल प्लोन काय डिंगाई जेदा वकारे नेरा हो ब्या खपल पे शाय पता कमेंटीना शे आका वई विने सोशल मीडिया विने दहनारी पाई गाठल शी दहा ब्लैक विने बॉन्ड दामे वेली कली चकना दामुता चेकली की हदा दुलेख पे रहल या वा फेसबुक तमिल कली दी देला तालुंदे पदा लुंदे किला शेविने देला पम्मा हेड दे तारुशी मुखबर लिकली दी एडवे के चकला एड के देले रोडे देला था पर दस दिशे दा सिवली कलीवी दा सिवे के बा से तू हाँ वशवा
مثال دا دوله درخواست ورمان زیر شو چې درخواست ورمان زیر شو بیا خپل واپس روشه وینه دلته استوي تکشنا تو تا چې څنګه داس کامنټ کو چې تو پیج په خارو پیژي یا ویډیو د په خارو پیژي فیسبوک ته چاوکی دور وتا ونیو خپل پیج تا ته د شپې ورځ خپل خبینا کا بالکل دا پتا نه وي د تا چې تو ویډیو ته چا کامنټ وکړه حالات داسې کامنټ چې تو پیج خارو پیژي یا د ویډیو په خارو پیژي هاو فیسبوک ډیلیټ کا وی هنا خو په داسې دي شوی دی چې د تو د ویډیو ویوز د پورا و استعمالوي چې دا ویوز د په ډیر شي او چک به ویني هنا او فیسبوک ته ستي هر وخت شپه ورځ چاوکی دور وتا ونی خپل پیج تا فیسبوک ته وینه فیسبوک ته چاوکی دور و د خپل پیج تا ونی دا چاوکی دورا کو د تو د پیج 24 घंटे چاوکی درا نظریه دای چې څنګه داس کمنټ وکړو اپ مخر وانسی وتا خلایې کو په داسې ځشک شردي چې د تو ویډیو و سارا چګه شي لکه ویوز ډیر وتا ملاو شي او بالکل چې چک ویني هنا اندا سیټینګ وکای کا دا ویډیو خوشو شوی وی بیا د لوند خامخا کامنټ وکړه چې تو ته دا سیټینګ چاو شوی دی کنه دا یو شوی دا سیټینګ ایڅ غنه د تا وشای چې ویلې بیا خو دای په نقصان دی او توس په پیدا دو دا ویډیو سره شیر کای لایک کای کمنټ نه وکای کمنټ نه خو خامخا وکای او چې دا ویډیو ویوز چې کیم دي دا سره ډیر